बलायेकू काई। बोल, बोल। केणो काई रे। वा। असे उंदरान बलायेकू काई। वा, वा। वेडेन बलायेकू काई। ए, केणो काई रे। असे वेडेन बलायेकू काई। ए! अरे सारी राम संपगो, लाज वात वेगी। बोल, बोल। ए लारेरी वात वदी मुंडी आंग वेरी। हा, हा, हा। केणो काई रे। असे वेडेन बलायेकू काई रे। केणो काई रे। असे वेडेन बलाये। ए अजय सीताराम दोई राठोड, वा। विजय सीताराम दोई भाई रे ना। वा, वा। ए 51 रुपया दिनेच भजनेमा। वा, वा। अरे सेवा भाया सुखी रकाडे सोना। वा, भाई बोल। दयाराम, हा, दयाराम गोपीचंद होई, हा, गोपीनाथ होई चव्हाण। वा, वा। समाधान गोपीनाथ होई चव्हाण। वा, भाई बोल। गोकुळ, हा, गोकुळदास गोपीनाथ चव्हाण। वा। अरे तिन्ही भाई 100 रुपया दिने भजनेमा। वा, भाई, भाई रे। असे वेडेन बलायेकू काई रे। केणो काई रे। असे वेडेन बलायेकू काई रे। ए वेंडो। वा। 11 धणी। काई कियो? आणि एकी कोनी जणी। शाबास। याडी कुणस? वा। सांभळ एवढी। भजन तोन भजन पॉइंट दूचू म, भजन सांभळतो र, भजन मार्ग दिले तो र, तोन आणि आध्यात्मिकेम घुस मत तू। वा। आणि आध्यात्मिकेम घुसेर बात का वई? हा। लोकूर केणो छ की महाराज तू भजन वटायची तारे प्रेमे, तारे मुद्दे प्रेम महाराज वटा मेलो छ, तुम भजन लार का लेरे छो। हा, ओरांग। सीता माता धोयेन गी। वा। वो जकोण लव कुश अंकुश ये तो मरगे, के दिनो। वा। रावण मरगो, वात संपगी। शाबास। रावण मरगो, संपगी। वात संपगी तो वो त्याती विषय आंग चाली जाय। वा। ए ठुटका। वा। ए तिंदुरो। आणि हेटेर जिलकरी केरो तर हनुमानेन कस तीन तांडरी येती कस। ई तीनेन लेन बेटो रोज। ई हेटेरो। सांभळ। भोंगा। 11 इंद्रिय। शाबास। 11वो मन। वा। मन वरो धणी। हा। अन बुद्धी नामेर बाई छ। वा। ई तार प्रश्नेर पॉइंट छ। शाबास। विये तो क। विये तो क। नितर तार मुंडेती आन क। नी तो बघ बेटा। नी तो दाढी मुछे, ए, माहिती खोराला रे गाडी माहिती। वा। ला। येन वाटरोच काई तो ना। वा। केणो काई रे। असे रे। केणो काई रे। असे रे। ए, माता सीता सांभळी दी दोई रे वातेन। सांभळ हनुमान वात पूछू तोन। बोल, बोल, बोल। काई रे। अब आयनी। तमेन काई देईनी। अन अब आयनी। महाराज। ओरे कन काई। ए महाराज, महाराज। हा। ओर तांडरीन वेचोच कस बडाऊ। ओर मुंडेती केरोस। ओर मुंडेती केरोची वात सांभळे तम। वा। मार माईर कला गोडंबी। हा? 700 रुपया किलो जारी। ए तांडरी वेचू अवलाद। वा। काई बकरोची, ए तांडरी वेचू अवलाद। वा। काई बकरोची तू? तार तांडरीन वेचेची तू 700 रुपया सारू। वा। पण येत कशान वेचरोची? जोनी पुणे गर्दनी भरती होत। केणो काई रे। श्रीराम एरिया। श्रीराम कानीपनाथ चव्हाण। 51 रुपया दिनो रे भजनेमा। केणो काई रे। केणो काई रे। अरे आवडी की आवडी की वातई दे, दे, एकच ये। वा। हा? एकच ये, ये। हा। गंगाखेड तालुकार माई, ये परभणी तालुकार माई, परभणी जिल्हार माई, गंगाखेड तालुकार माई, परळी तालुकार माई। काय अतरा आंधळे छेनी, अतरा वेंडे छे, भोकण्या लोक। वा। आदि मानव चरित्राती आचो दकावच। सामळ बाजी कूचू। वा। दोई येन वाते कररे। शाबास। हनुमानी केरो म मारेवाळ तो। हा। अन लक्ष्मणी केरो म मारेवाळ तो। वा। दोईर वात सीता माता सांभळ लिदी। हा। अन दोईर कन बेसगी, दोईर कन। बेसगी। हनुमान केरो छ, सीता केरी। वा। तू नाव छानू। बम काय? तू नाव छ? सामळ। वा। अन कारण्या मारण्या गळो काढन देख। शाबास। मारण्या गळो काढी तो बसको लारेन ठुसको निकळ। काढी गळो मारण्या। वा। चार दनेरो मळो जलम। चार दनेरो मळो जलम। गर्व मत कर मीठो तू बोले, गर्व मत कर मीठो तू बोले, मत कर मीठो तू बोले, वा, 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 वा। मत कर मीठो तू बोले। वैभव गणेश होई जवान। वा, वा, वा। 51 रुपया दिनो रे भजनेमा। विक्रम सीताराम होई राठोड। बोल, बोल। 51 रुपया दिनो भजनेमा। अरे प्रतीक्षा राम भाऊ होई राठोड। वा। दीपाली राम भाऊ होई राठोड। हा, तुळसाबाई अशोक राठोड। वा, वा, वा। 21-11 रुपया दिने भजनेमा। बोल, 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 बोल। प्रशांत रघुनाथ होई जवान। वा। दीपक रघुनाथ होई जवान। दोई बाई बेटेच भजन मयान। वा। 51 रुपया दिने रे बहुमान। हा, आदित्य संजय होई राठोड। वा। रहिवासी हनुमान नगरेर। बोल, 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 बोल। हा, 51 रुपया दिने रे भजनेमा। वा, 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 वा। राम शिवाजी होई राठोड। हमारे राम शिवाजी राठोड, इंदु सामती 51 रुपया। हा, अविनाश देवीदास होई राठोड। वा। रविकांत देवीदास राठोड। वा, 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 वा। 101 दिने रे भजनेमा। सेवा भाया सुखी रकार सारी मंडळीना। चार दनेरो मळो जलम। वा, वा। चार दनेरो मळो। गर्व मत कर मीठो तू बोले, मत कर मीठो तू बोले, मत कर मीठो तू बोले। अरे वा। मत कर मीठो तू बोले। हा, मुंडो दिनो छ तोना मीठो बोलेना। वा, वा, वा। अरे भजने माईती लोकून काहीतरी मळी रे, मळी रे लोकून। वा, वा। हे लोक ओर सारू बेठे रे। शाबास। मुंडो दिनो छ तोना मीठो बोलेना। वा। कोनी दिनो मनक्या केनी भांडेना। भांडेना। ए भिया। कोनी दिनो मनक्या केनी भांडेना बोलेना। कोनी दिनो मनक्या केनी भांडेना। सुसेला नागनाथ होई जवान। वा, वा, वा। सुसेला नागनाथ होई जवान। हा। 51 रुपया दिनो रे भजनेमा। हा। चार दनेरो मळो जलम। वा, वा। चार दनेरो मळो। गर्व मत कर मीठो तू बोले, मत कर मीठो तू बोले, मत कर मीठो तू बोले, वा। मत कर मीठो तू बोले। में क्या लेकर जाएगा? मुट्ठी बांध कर आया जोगड़ा, हाथ पसार कर जाएगा। जाएगा। सीता के लाग, रावण, हनुमान, ए हनुमान, वाह। लक्ष्मणा, तम रावणेन मारे, रावणेन मारे, रावणेन मारे करतानी डेरिंग कररे छो कला। वाह। सीता केरीच। हा। दोईर बात गचप सांभळी दिन केरीच। रावणेन मारे, रावणेन मारे करन नायकी कररे छो। वाह। रावण काई आवडा बादशाह थोडाई वेतो कला। हा, हा। आवडा काई ताकतवान वेतो काई कला। शाबास। पण हम रावणेन मारे, हम रावणेन मारे, हम रावणेन मारे करन कुदरे छो, आऊचू महाराज दशेक था। वाह। हम रावणेन मारे, हम रावणेन मारे कुदरे छो कला। ए वेंडो! हा। उ तो रावण मरुगोच। वाह। उ तो रावण मरुगोच। हा बा। ओरो बाप वजी एक रावण बेटोच कलागो। शाबास। अन ओन जर तम मारन वताते वियो, हा। तो रामेरो भाई लक्ष्मण क्यू, अन दशरथेरो बेटा तोन लक्ष्मण क्यू, अन रामेरो भक्त तोन हनुमान क्यू कलागो, रावणेन मार कलागो। वाह। ओ रावणेन मार दिने तम। हाव। ई बात नक्की छ। तो चिंटा र। अरे, उ तो नानक्या सो माचर र माचर। वाह। वजी ओरो बाप बेटोच कलागो, ओन मारन दखाड़। जेर बात तोन कलागो रामेर भाई लक्ष्मण क्यू। वाह। कुणसो रावण छ जाल कदू मारेर फेरी माई। वाह। खुडगे भजन ओळखनेर। भजन आवच कोना अब? वाह। बोल का अब? आध्यात्मिक, गुरु परिचित, शास्त्र परिचित, ये परिचित आवच काई तोन? वाह। तांडे महाराज आये कज महाराज। शाबास। थांबो, म पटपट के दूच दशे। हमारे, काई छी? सरुबाई वामन चव्हाण यांच्या समते 21 रुपयारो बहुमान छ। आणि हमारे बाबूराव लक्ष्मण राठोड, तबलेकरी, वा वा, हमारा बाबूराव भैया समती सुद्धा 101 रुपयारो बहुमान छ, जेबद्दल धन्यवाद। आणि शुभम बालाजी चव्हाण 11 रुपया, धनंजय बालाजी, बराबर, धनंजय बालाजी चव्हाणे समती अन सीमा बालाजी चव्हाणे समती 51 रुपया पिसा उडी देता बाबांदा। आणि हमारे भागवत दादाराव राठोड 51, बालाजीराव दादाराव चव्हाण 51, ज्योतिराम लक्ष्मण चव्हाण 21, शेवंताबाई ज्योतिराम चव्हाण, बहुपुरी तांडा इन समती 21 रुपया बहुमान, जेबद्दल धन्यवाद। आई माझी मायेचा सागर ई लेणो करतानी सीताराम वामन राठोड, हनुमान नगरेर कर्मचारी, ए कार्यकर्ता समती 51 रुपया बहुमान। देखला? ए भिकू बेनोई। वा। हा, भिकू भाऊ। वा। भिकू भाऊ, सांभळ आब। ए भिकू भाऊ, लोक मायेचा सागर ई मार घरेर गाणा छेनी। वा, वा। म को काई मार घरेर गाणा छ केन? येन कोईतरी कवी लक मेलेच। शाबास। ओर वापर आपण कररेचा। वा। वो कोईतरी कवी पुस्तक काढ मेलेच। हा। वो परी आपण भजन बोलरेचा। वा। आणि वो परी पेट भररेचा। हा? बराबर वर पट्टी बात। वा। करतानी केरोच बात खरच केन। अन म कनाई खरच कुचू। आणि भोकनो कोण म्हणजे लार ले जावच विषय ना। तमार माई जर धमक विय कलागो, म तमने रावण कुचू, म रावणेन मारेवाळ तो, म रावणेन मारेवाळ तो करन कररे छो नी कला तम दोई। वा। म तमने रावण कुचू कलागो, रावणेन मार जना लक्ष्मण के लागो, भाभी। हा। भोजाई। वा। याडी। या। तू मार याडी सरीक छ कलागो। वा। ऊज रावण कोनी। हा। ओर बाप भी जर आवगो नी कलागो। चुर्रो। खुंदन मार नाकूचू, खुंदन मार। नाकूचू। भोजाई केरी देवर। मत। मत। वा। अतरा गर्व कर मत। कर मत। कामी देईनी। देईनी। अरे आचे आचे हारगेच रे। वा। कोनी, कोनी, कोनी। हा। हनुमान कु केरो म। हा। म। गटलाच। एकच गदाम। चुर्रो। जमीन गाड दूचू कला। रात भरेम न जमीन गाडो, प्रभाती 3 लगे छे ना। मार नाम भी अभय छे प्रोडियो। बोल नी भजन आप तू। वा। पछा। हा। तू क कला रावणेर नाम। शाबास। अब काई छ? हा। ढूंढेरो, ढूंढेरो, ढूंढेरो यार मना। रावणेरो नाम ढूंढेरो। ढूंढेरो, ढूंढेरो, ढूंढेरो यार मना। लग रे। ढूंढेरो। ढूंढेरो, ढूंढेरो, ढूंढेरो। किसन हरसिंग भोई चव्हाण। बोल बोल। 21 रुपया दिनो बहुमान। रोके, रोके, ढूंढेरो, ढूंढेरो, ढूंढेरो। ए राम नाम ढूंढेरो। पाणी पाणी वरावे जाणो। वाह। तो भजनिया। अद्दर वदर भजन बोलरो छी तू। शाबास। तोन गर्मी सगट फुटरी कोनी। वाह। बगर पियेवाळे मनक्यान आवडी गर्मी। बगर पियेवाळेन। हा, ऊ काई पछ पीन छ काई? पीन छे रे, हानू कोनी केरो म। तू हानू काई केरो? म केरो छू बगर पियेवाळेन आतरी। वाह। तो पियेवाळेन गर्मी कतरी फुटी है। अन मुंडो ही घणो आचो कर दे, पिल दे तो। ऊ छेळी आ करो तो नी। हा। छेळी पिलार माई, एर माई काईच फरक छे। छेळी पिला मान एर माई काई फरक छे। सासीच काई छे। का छे नी? अन तम देखो, पियेवाळ घणो मजा करे। 10 एक लेल दे, पियेवाळो कुकर मार मुंडे सामू देखो तो। वाह। 10 एक लेल दे नी वो। ए तांडेर नायक कारभारी असे अबे महाराज, भिक्या महाराज तो लोकच मत्र भडा, थांब रे, लोकच मत्र भडा, योग्य टाइम। का, करतानी का केरो छू? निकळो। हा। अन रावणेर नाम केर साब। शाबास। रावणेर नाम आत। हा। सीता माता केरी छ। वा। काई केरी छ? शाबास। साम लक्ष्मण वदेन। रावणेरो नाम केरे सरमना। हा भाई वा। हा, हा, हा। सरमना। ढुंढेरो, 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 आत्मना। ए रावणेरो नाम ढुंढेरो, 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 आत्मना। वा रे वा। ए रावणेरो नाम ढुंढेरो। ओ, हमारे गोकुळ किराणा स्टोर्स, रेवाळ पिंपळदरी तांडा, एंदूर सामती 151 रुपया बहुमान छ। आत पिसा कोण दिनो भिया? ना। दमेत एक कोनी? हा, सुदर्शन, ये टेंट हाऊस, सुंदर आवाज, सुंदर टेंट वगैरे छान छ करतानी हमने 51 रुपया हमारे भजन सुद्धा आवडो करतानी, हा, 51 रुपया दिने अंकुश महाराज बोरडेकर, वा वा। हमारे अंकुश महाराज सामती 51 रुपया, अरुण अंकुश चव्हाण 21 रुपया, अनिल अंकुश चव्हाण सामती 51 रुपया बहुमान छ। हम मन केरो, चली गई, चली गई रे, छान केरो तो नी? हा। काई कुतो ना? वांद्रेन मालम पालो हांगार जमेनिया। वा। म वळख लिदो तारकन कतरा भजन छ। हा। भजन काई छे। शाबास। हा। मार वात एक कळगी मन, कधी कधी, कधी कधी कळ जना वात रुकची। सीता केरी जिद जो। वा। लक्ष्मणा। शाबास। याडी रावणेर नाम क कला। वा। जल्दी क। का? ओन आब जर मारा नाव न आयो, रामेरो भाईच मत क, रामेर भाई मत। कानी। हानू कुनी कला। रावणेर नाम कुचू। वा। पण मन वचन द कला। काई केन वचन द? शाबास। जते लगस म कुचू जे राक्षसेन तू मारेस नी। वत्ताणो। जते लगस म कुचू जे राक्षसेन तू मारेस नी। वा। वत्ताणू मन मुंडो वतायर छेनी। वा। वेतो 20 हजार तो कुचू, नी तो म कोनी, नी तो म कोनी। अब सामळ। वा। जना लक्ष्मण काई केरो छ? सामळ भोजाई मारी वातेना। वा। एक चोटे मारताणी आवचू राक्षसेना। वा भाई बोल। राक्षसेरो नाम के दामारो। राक्षसेरो नाम के दामारो। यशराज विठ्ठल चव्हाण 51 रुपया दिनो भजनेमा। वा भाई बोल। हानू करतानी बोलू भजन। वा। आईर नाम काय? आईर नाम काय तार नाम? आईर नाम लुक, तार नाम लुक। अंकुश। बाबा नाम काय? हमारे अंकुश प्रभु राठोड, वा। रहिवासी वजीओ ढोलकेवाडी तांडेरा। बोल, बोल। खूप प्रेम दचा भाई महाराजेना। वा। काय गंगाखेड तालुका, परळी तालुकार माई, ईच प्रेम सेती मोठो ले जाऊचू तांडेवाळे सामा। वा। सेना कोटी कोटी करुणा मानो। 101 दिनो भजन। रामा लक्ष्मण केरोच सीता माताना। वा। ओरा राक्षसेर नाम केद, याडी मार नाव जुमया। वा भाई वो। आताणी केदेरो गणेश महाराज आताणी मन। आताणी केदेरो वजी भिकू महाराज आताणी मन। वा भाई वो। येर बाद चालिये लढाई रे। येर बाद चालिये लढाई रे। लक्ष्मण नोरा कररोच सीतार कन। वा। पवन सुत हनुमान सुदा भीक मांगरोच, राक्षसेर नाम केद याडी हमनेन। वा भाई बोल। सीता माता केरीच हनु कुणी करन। हा। आताणी किये काळो भुर खेकडो तमनेन। हा। अरे बाद विये भजन। बाद विये भजन। सोपा छेनी, 11-12 हजार तमार। वा। ले जान ताणी खिसेम घालन ओडी भेट्टा पाडू करी खेळूची काय तू रे? ए, फुकट छ। वा। लोक वेंडे छ। हा। घणे वेला किदे छ रे। शाबास। घणे कष्ट किदे छ, कारण असे RCC बंगलाम छ लोक। वा। पहिलो कष्ट किदे छ। वा। पहिलो वेला किदे छ। हा। करतानी असे RCC बंगलाम छ। शाबास। रावण एक राक्षसेर नाम क केतानी लक्ष्मणेर आंखीम पटकुनी अशी पाणी आवगे माता। वा। राक्षसेर नाम क। हा। अन हनुमान सुद्धा ओर कन एक भीक झोळी मांगरोच मातोश्री। माता, हमनेन ओ रावणेर नाम केद, ओ राक्षसेर नाम केद, हम ओ राक्षसेन मारन आवाचा, मारन ज। अरे आचा। करतानी ये भजन दिने जगो भेट हमारे राम प्रभु राठोड 21 रुपया, सकुबाई प्रभु राठोड 21 रुपया, अंकुर राम राठोड 21 रुपया, गजानंद राम राठोड इंदु समती 21 रुपया बहुमान। आणि हमारे लक्ष्मण रामराव चव्हाण 21, मनोज रामराव चव्हाण 21, कनीराम रामराव चव्हाण समती 21 आणि हमारे वामन सखाराम राठोड आणि पांडुरंग वामन राठोड दोई समती हमनेन 51 रुपया दोई समती, जेर बद्दल धन्यवाद। आणि हमारे यश राज विठ्ठल चव्हाण समती 51 रुपया बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद। तरी हमनेन हमारे भेटी बद्दल स्नेहा विठ्ठल चव्हाण, निकिता विठ्ठल चव्हाण, इंदु समती सुद्धा 51 रुपयारो बहुमान छ। करतानी जनारो एक संदेश पूछो छ की आई माझी मायेचा सागर, अंदर खूप काही इच्छा छ। करतानी तमार सारू छ। थोडं ट्रिबल द्या आणि भया तुला म्हणायलो, थोडं ट्रिबल द्या आणि विको राहू द्या, कारण की ताप यायले मला। हा। आई माझी मायेचा सागर हो। दिला तिने जीवनाला आकार, मायेचा सागर जीवनाधार, मायेचा सागर जीवनाधार, तडप त्या रानात, रख रख त्या उन्हात, राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तुम वनवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे पास, आई माझी मायेचा सागर. नाभीची चांदणी तू ग, चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला आहे जीवनभर. तुझे शीतल छायेमध्ये उगा आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग, आई तुलाच ग मागेन, आई माझी याडी बापेर सेवा करा आणि याडी बापेर परिपूर्ण आशीर्वाद ला। तमने नमने से मळ जाय, पण याडी आणि बाप मळेनी। परिपूर्ण आशीर्वाद दूचू सेन। आपण नानक्या नानक्या वेताणी याडी बाप आपणेन जन्म दिने छ। वा। उ याडी बापेर भजन म दुमारेर फेरी तमने बोलन वताय वाळो छु। एक भजन लेर छ। हा, 5 मिनिट। सुका मळ जाय चारी वाटेरो। वा, वा। सुका मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी, मळेनी। बापेरो प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो। सुका मळ जाय चारी वाटेरो। सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो। वा। राठोड लवदास होई उत्तम। पोलीस पाटील दिनो भजनेमा। अरे गणेश रघुनाथ, हा, गणेश रंगनाथ होई जवान। बोल बोल। ग्राम पंचायतेरे माई सदस्य रे ना। 100 म्हणजे हमने ना, हमारे राठोड लवदास उत्तम पोलीस पाटील 101 रुपया ये याडी बापेर भजने पर आणि हमारे चव्हाण गणेश रंगनाथ ग्राम पंचायत सदस्य एंदूर सामती सुद्धा 101 रुपया बहुमान दिनो। धन्यवाद, धन्यवाद। श्रीराम, श्रीराम विश्वनाथ होई राठोड। रहिवासी मातपुरी रे। 100 रुपया दिनो रे भजनेमा। वाह, ढोलकिया। अरे वाह, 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 बहुत बढ़िया। 100 रुपया दिनो रे भजनेमा। वाह, वाह। बोला गया सुखीरा कारे सवेना। सुख मळ जाय चारी वाटेरो रे। वाह, वाह, वाह। सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी। वाह, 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 वाह। मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी। मळेनी याडी बापेरो। अरे कैलास राठोड गोरखेवाडी रे। बोल बोल। अरे कैलास राठोड गोरखेवाडी रे, 101 रुपया बहुमान दिने। याडी बापेर भिया सेवा करलो। बोल बोल। सेवारे माई भिया मेवा मळालो। मळालो। सेवारे माई भिया मेवा मळालो। सेवारे माई भिया मेवा मळालो। सुख मळ जाय चारी वाटेरो रे। सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळेनी। मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी। मळेनी याडी बापेरो प्रेम मळेनी। वाह। मळेनी याडी बापेरो। सुख मळ जाय चारी वाटेरो। वा, वा। प्रेम मळेनी, मळेनी याडी बापेरो। अब लक्ष्मण सीता मातान केरोच, माता, हमनेन राक्षसेर नाम क। हनुमान सुद्धा केरोच, हमनेन राक्षसेर नाम क, हम ओर कन जाया। तू राक्षसेर नाम जर के दिनी, हमनेन पत्तो दे दिनी, तो ओती लढाचा आणि ओन मारताणी होटो आताणी तोन मुंडो बतावाचा। ओते लगस तोन मुंडो बतावानी करताणी राम प्रभ लक्ष्मण सीतान वचन दे दिनोच, जते लगस वो राक्षसेन म मारूनी, वत लगस म तारे कन होटो आ सकूनी। जना ओन मारियू, वा। जना तोन म मुंडो बतायू, हा। पण राक्षसेर नाम केरी कोनतीस। आप तुम्हारे प्यारीर माया तमनेन कियू, नी तो हमारे भिक्खू महाराज आताणी तमनेन ए वाटेन आंग ले जाय, अन येच कुणसो राक्षस, राक्षस केताणी भजनेन मुंड्यांग चालिय, तो तमनेन पटिय, नी तो वो भजनेन आतज मत थामा, नी तो ओन बसार दो, म बोलू छू, ओन काई आयेनी।